मुखियावा के घर से मांग लिया रे, वोट मांगे आ जाला। पहिया की 51 गो रुपया दो ना तो कह दिया के बिहान से भेंटो ना होई। खाली हिस्सा ले गइलू कि ना? जो चल ना रे फलना चाचा के दुआरवा पर बड़ी बिया रे। बस कैसे हम झिझिया ना रखते नहीं एक में सबका घरे से मांगी 10-20 रुपया किन के ले आई है कोई चाजे मिठाइया। झिझिया झिझिया चला खेले झिझिया। सबका घरे से मांगी 10-20 रुपया किन के ले आई है मन मोही मिठाइया। डायरेक्टर हूँ म्यूजिक के मांग लिया झिझिया के गीतिया नीरज आजू गाई बिना पैसा के ना गाई। झिझिया के गीतिया नीरज आजू गाई झिझिया खेले पूजवा घर घर जाई। चल चल झिझिया गावे दैनिक के गीतिया उचर पर गाई जाए पैसा 10 गो ना जुड़ल ह। दैनिक के गीतिया